हेलो संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो, welcome to my new video guys। अउ आज हरे 9 तारीख, अउ हमन जात हन, ये दे पीछे में बैठे राजेश और मैं करके जात हवन जेठा। भूपेश बघेल आने वाला है, 2 बजत हे कह देवा। आज के रही तीसरा पार्ट, ब्लॉग नंबर 3। जाके देखत हन आज का माहौल है, कैसे करके व्यवस्था है तेला। गाइस, कितना भीड़ भाड़ है तेला, बने रहिहा वीडियो में और लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा गाइस। ए संदीप, सुन ना। हाँ। आज भूपेश बघेल ह पैसा बांटने वाला है कह देवा, डांस वांस होही, सब चीज होही। आधार कार्ड है जेमन के सुधरे नहीं ना, सुधरवा लेवा। मैं जानत हों एक प्रतियोगिता होही कह देवा, और पैसा बांटही फ्री में, मैं बतात हों, उतना बात जरूरी है। हाँ। तो गाइस, एक कोशिश महिला मन के भी तरफ से होत हे कह देवा, हेलीकॉप्टर देखे बा। तो सब पुरुष जेंट्स मन के बीच में घुसत हे, देख लेवा भाई, सबके इच्छा होना चाहिए, सब कोई ला दिखना चाहिए हेलीकॉप्टर है। सीत हो चुका है गा दाऊ, लेकिन ये भड़वा मन घुची तो गा। चाहे डोकरा रहे, चाहे डोकरी रहे, हर कोई ला दिखना चाहिए हेलीकॉप्टर, नहीं भैया? हाँ। दिखना चाहिए ना? हाँ। ए बाबू पिला मन ना निच्चट हे गा, कुकुर सही झूम गे हे बेर्रा मन। एको दाना तो तिरिया जातिस। 6 and a half hours later. संगी हो, देख सकत ह कैसे हेलीकॉप्टर कौआ सही उड़ियात आत हे, फड़फड़ फड़फड़। आदमी मन के भारी ज्यादा भीड़ हे देखे बर। पूरा मुंह कान में दर्रा वर्रा फुतका खुसर गे रिसे। जनता मन के गलतफहमी ए रिसे कि मुख्यमंत्री ह हेलीकॉप्टर में आही कहिके, लेकिन वो तो गाड़ी में आइसे गा, सक्ती कति ले। देख सकत ह संगी हो वीडियो म, सड़क ल कतका तारा जतन दे हे एकदम, एक ख गरवा ना एक ख बछरू, मस्त है एकदम। कितना ज्यादा गाड़ी है गाइस, एकदम सड़क भरे हे गाड़ी मन के मारे, गोड़ रखे के जगह नहीं है। एक हिसाब से बहुत ज़्यादा भीड़ हो गए रहिसे गाइस, मैं सोचे नहीं रहेन अपन हिसाब से, लेकिन भीड़ तो होना च हे। अब माननीय श्री मुख्यमंत्री जी आही त भीड़ तो होबेच करही। त संगी हो, सामने कति देखत हो, ये एक दल 40-50 झन स्टूडेंट मन आइसे कह देवा, एमन NSUI के कह देवा, National Student Union of India के स्टूडेंट संघ के नारा लगात हे गेट करा खड़ा होके। लोक कला, कला प्रदर्शन चलत हे, देख लेवा संगी हो, आदिवासी मन के डांस अउ राउत नाचा, विभिन्न प्रकार के कलाकार मन आए हावय अपन कला के प्रदर्शन करे, अउ बहुत ज़्यादा भीड़ हे। मस्त गाना बजाना चलत हे। आदिवासी डांस देख के मोला बहुत आनंद आइस हे कह देवा। आप मन भी देख लेवा वीडियो में अउ एंजॉय करा मस्त। पारी पारी सब कोई ला सब्सक्राइब करवाबो कम से कम। अभी 250 सब्सक्राइबर है तो कम से कम 230 तो हो ही जाही। कम से कम 250 सब्सक्राइबर है तो कम से कम 500 सब्सक्राइबर तो हो ही जाही। आज के हमन के चैलेंज रही सब्सक्राइबर गेन करे के गाइस। संगी हो, दूरिया दूरिया ले आए कलाकार मन घाम में खड़े हे बेचारा मन। एमन के भी व्यवस्था नहीं करवाए, देखा ना। अउ कचरा करके निकल लिस भूपेश कका ह, गांव के मन बीनही ओला। ए करा के वीडियो ज़्यादा मजा आइस गाइस मोला, चुपचाप वीडियो बनाए हों। एक गदर्रा पुलिस वाला मन खड़े हे, कोई बड़े साहब हे, 3 स्टार 4 स्टार वाला है ना, सब इंस्पेक्टर, TI, SI सब खड़े हे इच करा। अतका धूर में कोई गुटखा खा के नहीं थूकत हे, देख लो पुलिस वाला मन खड़े हे त। मुख्य जो मंच हे वो मेर के सीन हे गाइस, ये ह माननीय श्री मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह ओदे अभिवादन करत हे। बहुत ज़्यादा भीड़ हे, थोड़ा सा ही वीडियो बना पाए हों मैं ह। 5 मिनट गोठ बात करके निकल लिस कका ह, ओदे जात हे। त संगी हो, जे हेलीकॉप्टर पहिली आए रहिस ते ह जात हे, एमा भूपेश बघेल जी ह नइ बइठे, मंत्री जी ह। देख लो पब्लिक मन के भीड़ ला, महूँ मास्क लगा के वीडियो बनात हों। है ना। पूरा धुर्रा फुदका, पेड़ पौधा हालत हे, गर्रा धुका गे कदवा। अउ आदमी मन अलकर वीडियो बनाए हे, अलकर। संगी हो, मैं गारंटी देत हूँ, सक्ती जिला के आधा आदमी मन कर हेलीकॉप्टर के फोटो अउ वीडियो जरूर पइहा। अई वाला नीला रंग के हेलीकॉप्टर में जात हे मुख्यमंत्री जी ह कदेवा, ओदे देखत हव ओमन के भीड़ ला। पुलिस वाला हे, वीडियो बनाए के जगह नहीं मिलत हे, एकदम सब कोई के हाथ ऊपर उठे हे कदेवा, सर्रा वीडियो बनात हे। हेलीकॉप्टर स्टार्ट हो गे संगी हो, मुख्यमंत्री जी धर के बैठे हे कदेवा एला। हेलीकॉप्टर में धरे के रथे तेला, एदे बड़का दई देखत हे, अब्बक देखत हे, निच्चट देखत हे। त संगी हो, हेलीकॉप्टर एदे स्टार्ट हो गे कदेवा, भूपेश बघेल बैठ के जात हे। जतका खड़े रहिस तीर तखार म ते मन जय जोहार हो कका, जल्दी अइहा हमन के जिला कहत हे, चिल्लात हे। जय जोहार कका के नारा लगात रहिसे कदेवा। अउ महू कहत हवन वीडियो के माध्यम से माननीय श्री मुख्यमंत्री जी ला, जल्दी हमन के सक्ती जिला म आवा, ताकि साफ सफाई अउ होवय बढ़िया से, चकाचक सड़क वड़क, भियां वियां सब कती ह। अइसे लागिस कि एमा के 10-15 झिन आदमी मन हेलीकॉप्टर ले कुदाही टाइप के, लेकिन नहीं कुदाइस। त संगी हो, लास्ट म देख लेवा हमन के सक्ती जिला के कलेक्टर महोदया जी ला, जो कि न्यूज वगैरह म कुछ कुछ भाषण देथे, है ना। आईएएस महोदय के नाम हे नूपुर राशि पन्ना जी नाम हे एकर। मैडम के साथ म सेल्फी वेल्फी घलोक ले हों मैं ह। सुनात तो नहीं आवाज़ ह, दूरिहा ले वीडियो बनाए हों त, फिर भी आप मन देख सकत ह। ये दे, थोड़ा सा मैं भी अपन चेहरा दिखा देत हूँ गाइस, लाइक कर दिहा वीडियो ला मस्त। तो दोस्तों, लास्ट म ये दे कॉलेज के अंदर और कलेक्ट्रेट ऑफिस के अंदर के सीन कदेवा। अभी कॉलेज भी चलत हे कदेवा, पढ़ाई वढ़ाई भी होथे। स्टूडेंट मन के तरफ से कुछ प्रदर्शन गाइस, मैडम के लिए खास तौर पे और माननीय श्री मुख्यमंत्री के लिए कदेवा। और मैडम साथ में सेल्फी वगैरह लेत हे। बहुत अच्छा हे हमन के जिला के कलेक्टर महोदया जी ह कदेवा। लाइक करिहा गाइस वीडियो ला दबा के।